प्रयाग क्वीन। अतका सारा बस खड़े हे संगवारी हो, का बोलथे, काली ना हमर इहाँ ना आदिवासी जयंती मनाइस हेबे ना, तेकर सेती बहुत सारा बस में आए हे बहुत दूर दूर से, कोरबा, बिलासपुर, दुर्ग, बहुत दूर दूर से। तो बहुत सुंदर कार्यक्रम होइस होही, हमन ला पता नहीं रहिस एकर बारे में। तो बहुत सारा ही बस लगे लाइन से, देख सकथो। देखो अभी भी वो दे। छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। आज अभी हमन फोटो खिंचाए बर आहन और स्टूडियो हन अभी। तो अभी गे रहे राजिम थोड़ा काम से, तो देखे तो आप मन ह, आदिवासी दिवस मनाइस तो बहुत भीड़ रहिस हे बस वस के। तो अभी थोड़ा देर बाद कैमरामैन आही फोटो खींचे बर, तो आप मन ला मिलथे थोड़ा देर बाद, ठीक है। संगवारी मन, अभी हमन आए हैं स्टूडियो फोटो खिंचाए बर। मैं अउ साक्षी, अउ ओ हरे मोबाइल पागल, तो मोबाइल में का का देखत हे। तो मैं अभी कुछ एडमिशन के लिए फोटो खिंचाए बर आए हूँ। का के एडमिशन के लिए, वो आप मन ला थोड़ा देर बाद पता चल जाही। तो संगवारी हो त देखो, हमन आ गे हन आईसेक्ट, अउ हमन इहाँ का करे बर हन बाद में बताबो, लेकिन अभी ये दे वैशाली ला थोड़ा, वैशाली कुछ बोलना चाहथे। का बोलना चाहत हो? आप मन पूछत रहे ना कि आप मन आगे के पढ़ाई का करत हो करके साक्षी अउ मैं, तो आगे के पढ़ाई करे बर ही हमन आए हन। का पढ़ाई करत हन? पीजीडीसीए के, ओकरे लिए एडमिशन कराए बर आए हन अभी हमन, हमर फर्स्ट डे। ठीक है, तो आप मन ला मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखात हूँ। एती देख, एती। तो संगवारी हो, देखो, ये दे हमर आईसेक्ट, अउ वैशाली ला बुक प्रदान किए जाथे। एडमिशन करा चुके हैं, बैग ले चुके हैं। तो इतने सब कोई क्लास लगे हैं। तो हमर मन के कंप्यूटर क्लास के अभी छुट्टी हो चुके हैं, है ना रे? कैसे लागिस रे आज? एकर ए 2 दिन पहले के जाथे मोर से, एकर तीसरा दिन है, मोर पहला दिन है आज, है ना? एकर ओकर चल, ओकर चल, नाली वाली। तो का कथे, बने लागिस आज। अउ का कहूँ, अब से व्लॉग कंटिन्यू करहूँ संगवारी हो। कौन कौन हा का का करथे, कमेंट में बताओ। हाँ, आप मन अब अगर हम मन के वीडियो देखथन तो कौन कौन स्टूडेंट, मोस्टली स्टूडेंट मन कौन कौन देखथे, तेला कमेंट करो, कौन कौन स्टूडेंट हो तेला। अउ का कथे, अभी अब से व्लॉग कंटिन्यू आही बहुत टाइम से। हे रुद्रा, मुंडी ल सटका डरे हस के हो, मत डर, मुंडी ल सटका डरे हस नहीं, अब निकाल, अब निकाल ना रे रुद्री। गणेश भगवान। निकलत नहीं है मुंडी। छी रे लड़ा। ऐसे लगा शोले पिक्चर कैसे धरे मुंडी। मैं आत हूँ बिट्टू, आत हूँ बिट्टू, ऐसे कर। अच्छा, आगे आ जा, आगे आ, आगे आ। रुद्राक्ष ला बिना पैर, अपन पैर से चलने से कर। आज बिट्टू, आज रो मत, रो मत, आ, आ, और आगे आ। ज्यादा में रो दी, बहुत सारा चल डलिस। एला खुद से चले बर सिखात हमें, है ना बिट्टू? सुंदरू, आज बिट्टू। और रुद्राक्ष चिप्स खाते हैं। बिट्टू, दाल भात बस नहीं खाना है, है नहीं? एकदम देखत हे। ए ले, तू मोला दे संगवारी हो, खा लो, ठीक है, खा लो बोले। बुड्ढी के बाल संगवारी हो, एला आप मन के साइड का कथे, का बोलथे बाबू? शुगर कैंडी है ना, शुगर कैंडी बोलते हैं इसको। Cotton candy. हाँ, cotton candy, cotton candy, sugar candy, जो भी एनीथिंग एल्स। आप मन साइड एला का कथे? चलो, कॉटन कैंडी, कॉटन कैंडी एकर सेती कथे, काबर कि ये ह रुई असन रथे, है ना, कॉटन के से, अउ मीठा रथे कैंडी, तेकर सेती कॉटन कैंडी कथे। आप मन ला कैसे लगथे? हमन तो बचपन में डोकरी के चुंदी का, मतलब बुड्ढी के बाल, तो छत्तीसगढ़ी में डोकरी के चुंदी कहिके, तो अच्छा लगथे। हाँ, हाँ, तो अच्छा लगथे, हाँ, मीठा लगथे। तो मोर हाथ में है शुगर कैंडी। नहीं, कॉटन कैंडी। अरे सॉरी यार, कॉटन कैंडी। शुगर कैंडी भी तो बोल सकते हो। नहीं, वो कॉटन कैंडी। मुंह में जाते ही एकदम घुल जाथे, लेकिन बहुत मीठा रहे। पिंक पिंक हो गए। ये कलर कलर में भी आथे, ऑरेंज कलर, ग्रीन कलर, लेकिन गुलाबी कलर ज़्यादा देखथन। हाँ, मैं तो सिर्फ इसको गुलाबी में ही देखी हूँ। ऑरेंज भी आता है, ग्रीन भी आता है। बुड्ढी के बाल हम खाबो। अरे बुड्ढी के बाल काबर कथे तेला बताओ। हाँ, जबकि बुड्ढी के बाल तो सफेद होना चाहिए, पिंक नहीं होना चाहिए। बुड्ढी के बाल इसमें चुरमुराए टाइप रखना। मोटा रोटी, तो आटा सानत हे, चावल अउ गेहूं आटा। गेहूं आटा। हाँ, गेहूं आटा वाला मोटा रोटी बनात हे भाभी हा। अउ भैया हा चाय बनात हे, चाय। चाय के लिए देख सकते हो संगवारी, तुलसी पत्ता हरे, ये तुलसी पत्ता हरे, सुबह सुबह दौड़े जात हो, तुलसी पत्ता तोड़ के लात हो। तुलसी पत्ता, अदरक, लौंग, इलायची और 30 प्रकार की जड़ी बूटियों से निर्मित। दोनों हरे। ये नॉर्मल चाय हरे, मतलब चाय जो अपन पीथो ना घरेलू रोज, वही चाय हरे, लेकिन तुलसी पत्ता, अदरक और लौंग इलायची डाले से ना टेस्ट थोड़ा मस्त हो जाथे। भैया अभी चाय में बिजी हे, तेकर सेती व्लॉग नहीं बन पाथे। त आप मन ला भैया के व्लॉग देखना है तो मोर चैनल में आके देख सकते हो। भाभी वो मार्केटिंग कर रही है। हाँ, कॉमर्स। देख सकते हो, सही बात है। देखो भाभी का स्टाइल, मोटा रोटी बनाने का स्टाइल सीख गे भौजी हा। उफ, अभी बनने वाला है भौजी के हाथ के मोटा रोटी। भाभी इधर देख दो तो एक बार। देखो कैसे डालथे भाभी, हमन हाथ में करके डालथन, भाभी के ये तरीका है। फिर पानी छोड़ना पड़ता है, थोड़ा सा पानी हाथ में फैला के। मुझे रेशमा सिखाई। पक गे हे संगवारी हो, देखो रोटी बनने वाला, एक साइड पकत हे। भाभी के हाथ के टेस्टी टेस्टी रोटी खाना हे ते मन आ जाओ जल्दी जल्दी, लाइन बंद हो गे हे। आप मन ला सीजी के पारस की स्पेशल चाय के रेसिपी दिखात हों। अउ ये बहुत ना, का बोलथे भाई, टेक्निक हरे ना, बहुत, का बोलथे, तुलसी पत्ता, लौंग, इलायची और अदरक ला भी कूटहूँ मैं, हाँ, ये दे। अब ये तकनीक भारत से बाहर नहीं जाना चाहिए। संगवारी हो, मैं खाना बनात हूँ, मिलता हूँ आप मन, मतलब, अउ नहीं मिलो, ठीक है। तो आज की वीडियो बस अतके दूर रखता हूँ। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। आप मन घर का का साग बने हे आज, तेला कमेंट करू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।